हेलो जेलर साहब। हेलो। शंकर के जमानत के कागजात। सिपाही, जाओ, शंकर को लेके आओ। अरे ठीक है, ठीक है। देख बेटा, अइसन गलती अब दोबारा झन करबे तैं। अच्छा, अब मैं चलत हूँ। फूफू, मोर गंगा के कुछ पता चलिस का? नहीं बेटा, अभी तक कुछ पता नहीं चलिस हे। मोर गंगा कहाँ हे? मोर गंगा कहाँ हे? धीर धर शंकर, सब ठीक हो जाही। भगवान ह सब ठीक करही। चल, घर चल। शंकर, वो सूरज हा दूसर बिहाव कर डरे हे। सूरज? सूरज दूसर बिहाव कर डरिस? मोला मालूम रहिस हे फूफू, वो बड़े आदमी के औलाद अपन औकात जरूर दिखाही। सूरज, सूरज। सूरज! ए, रुक! का रे मयारू बाबू? का रे बड़े बाप के औलाद? दिखा देस ना अपन औकात। अरे नहीं। अरे जेखर संग जिए मरे के किरिया खाए। अरे। जेन ला अपन जान से बढ़ के बताए, भुला गे ओला। ते गलत समझत हस भैया। का चार दिन बर मया रिहिस तोर? मोर बात तो सुन ले भैया। भुला गे ओला। मोर गंगा ला छोड़ के दूसर संग बिहाव कर डरे। शंकर, हाँ? शंकर, छोड़ एला। नहीं छोड़ों फूफू। छोड़, मैं कह रहा, जान से मार दूहूँ एला। नहीं, शंकर, नहीं। नहीं फूफू दाई, ते रहन दे। अगर मोला मारे से हमर गंगा वापस लौट जाही ना भैया, त मार डाल मोला, मार डाल। अउ जतना परेशान ते हस ना, ओतना परेशान महूँ हों। ए, नाटक मत कर रे। तैं का समझथस? तोर ये बात में मैं आ जाहूँ? ये दूसर बिहाव कर लिस अउ ऐश से जियत हे। अरे नहीं छोड़ों मैं, मार दूहूँ एला। शंकर, छोड़। नहीं, शंकर, चल। नहीं छोड़ों फूफू एला, मार दूहूँ एला। छोड़, मैं क्या? नहीं छोड़ों। तोला गंगा के कसम। हाँ? चल। नहीं भैया। चल ना। ते गलत समझत हस भैया। अरे भैया। कीड़ा पर के मरही फूफू। ये छोड़ों नहीं मैं एला। ते देख ले, मैं छोड़ों नहीं मैं एला।